विश्वकर्मा मेला आसपास चौराहा। मोबाइल नंबर है 83 दिलदार बरतिया दिल लेके उड़ गइल दिलदार बरतिया अरे नैन से नैन मिलल सखी हो अरे नैन से नैन मिलल सखी काल के रतिया हो दिल लेके उड़ गइल दिलदार बरतिया दिल लेके उड़ गइल दिलदार बरतिया विश्वकर्मा मेला आसपास चौराहा। मोबाइल नंबर है 87 सखी के शादी रहे गइल रहनी देखे हमारे ही देहिया पर फूल लागल फेंके सखी के शादी रहे गइल रहनी देखे हमारे ही देहिया पर फूल लागल फेंके रगरे लागल हमारा सखी हो रगरे लागल हमारा सुन छतिया से छतिया हो दिल लेके उड़ गइल दिलदार बरतिया दिल लेके उड़ गइल दिलदार बरतिया विश्वकर्मा मेला आसपास चौराहा। मोबाइल नंबर है 87 जाते जाते रोग दिल में दे दिल भारी नाम रहे सखी वो पर रवि मुरारी जाते जाते रोग दिल में दे दिल भारी नाम रहे सखी वो पर रवि मुरारी राइटर समासाद सखी हो राइटर समासाद बाटे बोकर संगतिया हो दिल लेके उड़ गइल दिलदार बरतिया दिल लेके उड़ गइल दिलदार बरतिया अरे नैन से नैन मिलल सखी हो अरे नैन से नैन मिलल सखी काल के रतिया हो दिल लेके उड़ गइल दिलदार बरतिया दिल लेके उड़ गइल विश्वकर्मा मेला आसपास चौराहा। मोबाइल नंबर है 87 665 847।